जय जोहार संगवारी हो, स्वागत हे हमर आज के नया ब्लॉग वीडियो में संगवारी हो। तो देख सकत हो संगवारी हो, मैं आज आए हंव बिलासपुर एरिया संगवारी, पर्यटक स्थल हे संगवारी हो, खूंटा डैम, वहाँ घूमे बर आए हंव संगवारी हो। मोर गांव ला ए खूंटाघाट संगवारी हो 140 किलोमीटर पड़ी संगवारी हो। अउ अभी हमन ना कोरबा वाला जो रोड हे नेशनल हाईवे, ओमा अभी खड़े हन संगवारी हो। अभी मैं ना खूंटाघाट के जस्ट जो बाईपास रोड हे, बस बोर्डिंग हे संगवारी हो खूंटाघाट के रास्ता के। संगवारी हो, वीडियो में बने रहो अउ आपो मन आनंद लो संगवारी हो खूंटाघाट। तो चलो चलथन हमन अपन खूंटाघाट की ओर। संगवारी हो, ये ना दूसरा टाइम हरे जब खूंटाघाट आए हंव मैं। जब फर्स्ट टाइम आए रहेंव ना, त ना अपन स्कूल के जो संगवारी हे ना, दोस्त यार, रायपुर में पढ़त रहे, तेकर मन से आए रहेंव संगवारी हो। तो चलो संगवारी हो, नजारा के मजा ले। तो संगवारी हो, देखत हो कि हमन थोड़ा बहुत भूले भटके टाइप जावत हन, है ना जी मामा? हाँ। तो ये रास्ता थोड़ा गड़बड़ हे, तो बेचारा मन देखो नहर में मस्त नहावत संगवारी हो, एक आध ठन जोंक धर लिस, नइ जानों मैं। देखो, यहाँ हमन जहाँ आए हैं ना खूंटाघाट, वहाँ पास थोड़ा पहाड़ वगैरह हे, ज्यादा ऊंचा पहाड़ नहीं हे, लेकिन पठार टाइप के लगत संगवारी हो, देख सकत हो वीडियो के माध्यम से आप मन ह। संगवारी हो, देख सकत हो समोसा, चाट, गुपचुप, भेल, सबो यहाँ लगे संगवारी हो। त एकरो मजा कार कहाँ रखा? कार, कार। कार ला कति में रखबो कि थोड़ा नीचे में? हाँ, चलो धन्यवाद। त संगवारी हो, अभी ना अपन गाड़ी ला पार्क वगैरह करे हन, अउ चलो संगवारी हो, चलथन खूंटा डैम के नजारा ला आप मन ला दिखाथन संगवारी। कैसे करबे? भाचा कार लेके आते जाते। चल यार। ए भाई, मोर पेट फूल गया। अउ संगवारी हो, आज ना मौसम भी मेहरबान नहीं हे, देख सकत हो कि पानी भी नहीं गिरे। ओ माय गॉड, संगवारी हो, नजारा देख सकू, देखो, देखो संगवारी हो, जो अपन खूंटा डैम हे ना, ओकर नजारा कैसे टाइप के हे। अउ यहाँ ना संगवारी हो, जो पानी हे वो भी ना बहुत ज्यादा मात्रा में भराय हे संगवारी हो। नजारा संगवारी बहुत ही खूबसूरत लगत हे। देख सकत हो आप मन ह कि ये डैम हरे, अउ अगल बगल में संगवारी हो, का बोलथे, पहाड़ मन ह भी दिखत हे। अउ संगवारी हो, मामा राजेश मामा ल जानत हो आप मन ह, अउ साथ में हमर लोकेश मामा भी आए हे, ओकर भाई ह। त साथ में संगवारी हो, ड्रोन भी लाए हे ना, ड्रोन के माध्यम से ना आप मन ल दिखाबो कि जो व्यू हे वो कैसे दिखथे। लोकेश मामा अपन देखे हो तिलेश मामा के शादी में, अउ फोटोग्राफर, हाँ। एक एक नंबर ब्लॉग दिखाही आप मन ला, इतनी इतनी घुमाही पूरा। तो चलो संगवारी हो, चलथन, अउ कुछ कुछ जो नजारा हे वो आप मन ला दिखाथन। अउ देखो संगवारी हो, पानी तो लबालब हे, अउ डैम में संगवारी हो मछली पालन भी होत हे, पूरा चारा दाना वगैरह सब देवत हे। आप मन ल एक चीज दिखाथन ना, एक ठन अउ नहर जाथे, जो ये डैम हे ना, वहाँ वो देखो संगवारी हो, कितना बेहतरीन ब्यूटीफुल नजारा दिखत हे। तो संगवारी हो, एकदम करीब में हमन आ गे हन। अउ ना, का बोलथे, देखो वो पास ना व्यू पॉइंट हवे संगवारी हो, जो डैम हे ना, पानी निकलत तेकर देखे के, वहाँ भी आप मन ला हमन ह लेके चलबो अउ दिखाबो कि कितना अपन पानी बहत हे, ओवरफ्लो होवत भाई। जब शुरू शुरू जब पानी गिरिस, बारिश होइस अच्छा से, त ना ज्यादा पानी गिरत रहिस हे, त अभी ना ज्यादा तो नहीं हे, लेकिन तभो ला आप मन ला दिखाबो। अउ संगवारी हो, एक ठन ना मंदिर भी वहाँ पास हे, डूबे हे, वो देखो। आप वो साइड कति आ जाथे भाई? वो साइड। वो पास, हाँ। ओ, अच्छा, वो रास्ता हे का? हाँ। कच्ची रास्ता हे, हाँ। ये बस्ती पर ही। हाँ। कुछ खाबे का जी? हाँ। दाई बनावत। का बनाथस दाई? तो देखो, ये जो जगह हे ना, वहाँ पास जो ओवरफ्लो पानी हे, वो ह बहत हे अउ बहुत ही सुंदर अउ खूबसूरत नजारा दिखत संगवारी हो। बहुत से लोगन मन ह ना अभी ना यहाँ आए हे घूमे के नाम से संगवारी हो। भीड़ भी अच्छा खासा हे। अउ देखो, व्यू पॉइंट में भी ना आप मन ला पास ला दिखात हंव, व्यू पॉइंट में भी आदमी मन ह ना चढ़ के देखत संगवारी हो। हमू मन जाबो, लेकिन जो ओकर रास्ता हे संगवारी हो, वो थोड़ा घूम के हे किथे। तो पहली ना एला कवर कर लेथन संगवारी हो, आप मन ला दिखा लेथन, ओकर बाद ना हमन जाबो वो साइड। अउ देखो संगवारी, बहुत ही बेहतरीन नजारा लगत हे अपन प्रकृति के यहाँ पास। बहुत ही अच्छा नजारा हे अभी। अउ देखो मस्त ना, जो पानी हे संगवारी, वो ह पहाड़ पत्थर टाइप के हवे, वो पास से जावत ऐसे लगत कि एमा ना झरना वगैरह ह बहत रहे, वैसे टाइप के एहसास होवत हे। तो संगवारी हो, देखो जो पानी गिरत ना, वो कैसे टाइप के गिरत है। संगवारी हो, एक चीज देखो, पानी गिरत ना, ओ पास ना कैसे धुआं टाइप के फेंकावत, देखो आप मन, आप मन ला दिखत है कि नहीं दिखत, पता नहीं। देखो वहां पास ना एकदम धुआं टाइप के फेंकावत संगवारी हो। त ये संगवारी हो हमर छत्तीसगढ़ के प्रकृति के कुछ अद्भुत नजारा, जेला संगवारी हो हमन आज घूमे बर आए हन अउ आपो मन ला दिखाथन। त आज के सीजन है संगवारी हो, आप मन ह एक बार यहाँ जरूर आहू अउ देखो संगवारी हो कि कतना बेहतरीन नजारा हवय। ये देखो संगवारी हो, एकदम ना डर टाइप के लगत हे, एकदम खाई टाइप के हवय ना, तेकर वजह से बहुत ही सुंदर नजारा है। तो संगवारी हो देखो, जो पास से ना मैं आप मन ला नजारा दिखात हूँ कि पानी ना आप मन ला वीडियो में ऐसा लगत हे कि एकदम कम जात होही, लेकिन संगवारी हो ओकर स्पीड है ना बहुत ही ज्यादा है। अउ देखा जो आप मन ला बताया ना धुआं टाइप के निकलत हे इसी करके, तो स्पीड के ही कारण संगवारी हो जो पानी है ना वो ह जावत हे, देख सकते हो आप मन ह। संगवारी हो अभी तो आप मन ह जो पानी आवत हे देखे, अउ बगल में देखो पहाड़ है, कितना सुंदर नजारा दिखत हे। जो अभी आत आत ना संगवारी हो, आप मन वीडियो देखो ना, वो पहाड़ है संगवारी हो, अउ बहुत ही बेहतरीन एकर जो व्यू है ना वो दिखत हे। तो संगवारी हो एक ब्लॉगर, दूसरा ब्लॉगर राजेश ब्लॉग भाई, अब मामा ला बहुत सपोर्ट करता संगवारी हो, इसे सपोर्ट करे करवाए। अब अभी संगवारी हो सैर सपाट बहुत हो गए, अब थोड़ा बहुत भूख लगत हे, तो चलो संगवारी हो यहाँ के संगवारी हो चाट भेल जो भी मिलत हे ओला ट्राई करके देखो कि कैसे लगत हे। चलो आपो मन ह। एक नंबर मजा आथे यार, सच में बतात हूँ। ममा तोर भांची देखी ना, अरे पूछ मत, ये वीडियो देखी, हाँ एक नंबर मजा आथे, हाँ एक नंबर मजा आथे। ऐसे करके मोर छिली पूरा देखबे ते। अपन चले पेट पूजा करने। का खाबो जी मामा? भेल, चाट। कथी वाला है? चाट वाला यार। तुम बना तो का चाट? चना अलग बन जाही, चना। भेल भी। चाट खाओ यार। संगवारी हो, देखो भैया अपन समोसा चाट बनावत हे। अउ जे मैं सुनता हूँ ये मगरमच्छ तको हे। हाँ। कते कर होई तो बोला। अब गिनती के नहीं नहीं, मतलब ऐसे, मतलब जे बाहर नहीं निकलथे का, सूखा टाइम में निकलत होही अपन, हाँ। तो दूसरा चार ठन से भी दिखत हाँ, होही। दिखथे, दिखथे। दिखथे तो देखो संगवारी हो, थोड़ा वीडियो है ना, वो खतरा भी है, काबर, एक ठो वीडियो भी देखे ना हमन न्यूज़ में यार, एक खुर्राघाट में कुकुर उकुर ला भी निपटा देथे, है ना? तो संगवारी हो, थोड़ा बस तक केहू ना आहू ना, तो मेड़े बस में घूमू, पारे बस में ना, नीचे जाए कोशिश मत करो। भैया, मोर मुंह पानी आ गया, एक नंबर चीज डालत हस। बीच एक ठन चैलेंज चघे हे कि ठाड़ मेड़ म, पहाड़ म कोन चढ़ सकथे, अइसे कि आधा दूरी वो चढ़ गे, त आप मन ल देखावत हन कि सबसे पहिली कोन चढ़। चल तो, चल, जेन ना पहिली चढ़ही, तेकर चैनल पहिली मोनेटाइज होही। चल, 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 जल्दी, जल्दी, जल्दी। वाह, देखा तो चढ़ा नहीं सकी तो कैसे कहा थे। हाँ। त यहाँ पास से आप मन देख सकत संगवारी हो, मामा मैं हा दोनों झन चढ़ गए हैं और लोकेश मामा हा हमार वीडियो बनात बनात आवत हे। अरे हो, भारी हफरासी लगत हे, का बताओं मैं हा, चाट खाए ना, सब्बो हा पच गए। पच गए। संगवारी हो, आप मन देखत हो कि ना पसीना में कतना हालत खराब हो जाथे, एकदम ना धूप करे हे। तो संगवारी हो, हम अभी ना, अउ ना, देखो, वो साइड आदमी मन गे हे, वो साइड ना हमन जाके दिखाबो कि जो नजारा है वो कैसे दिखथे। तो चलो संगवारी हो, रास्ता ला खोजे लगही, कति मेर हवय तेन ला। त ये दे, तिही मेर चाट बनाथे, तिही मेरन हवय संगवारी हो रास्ता ह। अउ चलो जाके देखथन। छेरी मन देखो संगवारी हो, ओमन नजारा के लुत्फ उठाए बर आए हे यहाँ पास। पर नजारा संगवारी हो देखो, वाओ। देखो, अब राजेश मामा ना कति मेर गे देख, वहाँ मेर गे राजेश मामा, वहाँ दिए संगवारी हो। अउ मैं हा ये पास हूँ, अउ आप मन ला बोल रहे संगवारी कि मैं पास में आके वीडियो बनाहूँ इसे करके, अउ देख सकत हो कि कितना बेहतरीन नजारा है संगवारी हो, का था कितना बेहतरीन नजारा है। वाओ, सो नाइस। संगवारी हो, अभी ना हमर राजेश मामा अपन ड्रोन ला चालू करत हे। आप मन ला संगवारी हो, ऊपर के जो व्यू है, ओला दिखाबो संगवारी हो अपने सफर में। ये देखो। हैं? सोडा वाला डब्बा ला कहाँ लेके जात हस? अरे यार, एला कार देखाथस यार। एला ना मैं ना जी छुट्टा है भाचा। जी छुट्टा टाइप के घर लेगत हूँ। संगवारी हो देखो। मैं देखा, मैं पी के लेगत हूँ और ये ना बहाना कराथे कि आधा ल पीहूँ और आधा ल गाड़ी में पिए के बाद ना गिलास ला लेगहूँ। अइसन में आदमी मन थोड़ा वीआईपी फील होय कि पियत पियत जावत हे, लेकिन अंदर से ना वो जी छुट्टा है। संगवारी हो देखो, पसीना में लथपथ लथपथ हो गए हम। अभी ना संगवारी हो, हमन जात हन व्यू पॉइंट। आप मन ला व्यू पॉइंट में ना व्यू ला दिखाबो कि कैसे दिखथे। तो चलो संगवारी हो, चलथन। तो संगवारी हो, ये हरे व्यू पॉइंट के रास्ता। हमन संगवारी हो थोड़ा गलत रास्ता में चल गए रहेन, एक हॉल और घूम पाए। संगवारी हो देखो, ऊपर जो व्यू पॉइंट है ना, वहाँ बहुत ज्यादा भीड़ थी। संगवारी हो, अभी हमन जावत हन व्यू पॉइंट में संगवारी हो। अब ना हमन ये साइड आए ना संगवारी हो, तो एकदम लोकेशन एकदम चेंज टाइप के लगत है ना। देख सकत हो आप मन कि ये साइड अउ बहुत ज्यादा भीड़ है संगवारी हो। आदमी मन ना बहुत ही ज्यादा आहे। अउ संगवारी हो, जैसे आप मन ला बताहूँ ना कि मैं हा कि जो द्वीप टाइप के दिखत पॉइंट संगवारी हो, वहाँ पास ना नाव के, वो देखो, वो जो नाव है ना, वहाँ से संगवारी हो आप मन सैर भी कर सकत हो। हमन नहीं जावन भाई अभी संगवारी हो, काबर कि हमन हा अभी व्यू पॉइंट ला ही नहीं देखे। त चलो वीडियो में बने रहू, चलथन व्यू पॉइंट की ओर। तो अब यहाँ बहुत सारा पानी देखे संगवारी हो, है ना? अउ ऐसे लगत है समंदर के पास में हमन, अउ वो जो द्वीप टाइप के दिखत ना, वो हा ऐसे लगत है कि बहुत दूर है के, लेकिन हमन जस्ट ये वाला लोकेशन में है ना, तो एकदम पास लगत है। अउ आप मन ला एक चीज अउ बोले रहे संगवारी मन ला कि बोटिंग के व्यवस्था होही त वहाँ पास जा सकते हो ऐसे कहिके, अउ यहाँ बोटिंग के व्यवस्था भी है। यहाँ आए के बाद हमन ला पता चला है ना। हाँ। तो संगवारी हो, बहुत ही अच्छा नजारा है। और हमन कतेक घूमेन भाचा यहाँ? बिकट, काला बता। अच्छा, यहाँ व्यू पॉइंट व्यू पॉइंट आए बर ना कतेक घूमेन भाचा? बहुत ज्यादा। एक राउंड बताइस, व्यू पॉइंट करके लिखा रहिस, वहाँ से आए ना, फिर वही वाला रास्ता में आ गए हन। फिर ओकर बाद में संगवारी हो हमन बोले हन कि एक ठन नाला पड़ही, ओकर बाद ही ना हमन हा ए साइड के जो व्यू है वहाँ पास आ सकबो, इसे करके ओकर वजह से ना हमन एक ठन नाला पास जो रास्ता दिखिस वही में आए हन, तब हमन ना सही पॉइंट में पहुंचे हन। तो ये वाला जो रास्ता दिखत हवे, वो ना पहाड़ ला काट के बनाए गए, इसे लगत हे। अउ लगत नहीं भी, ये रास्ता ला संगवारी हो पहाड़ ला काट के बनाए गए हे। देख सकत हो आप मन कि ये पहाड़ हे और ये साइड गाड़ी आवत। त बहुत ही ना खूबसूरत नजारा लगत हे अभी। अउ पहाड़ देखो एकदम पास में ही, अउ रोड भी संगवारी एकदम चकाचक बने। का बोलथे, हमर गाड़ी ला अंदर लावन नहीं दिस, तेकर वजह से हमन ह अभी पैदल जावत हन। मामा, पीपर पेड़ ह पहाड़ म जाम गया है। ऐसे नहीं लगत कि हमन कुछ अलग वाला रास्ता में जात हन, ऐसे नहीं लगत कि हमन ह डैम में जावत हन, है ना? करिया हा तो का हुआ, पानी तो गोरिया दिखत ना। तो संगवारी हो, ये मेर ला देखो, ये हा हमर मन के व्यू पॉइंट है। ये मेर ला कैसे दिखथे डैम ह, तेन ला देख लो ना। मन ला दिखात हव, आओ, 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 आओ। ये देखो, अब मन ला, हमन हा वो साइड गे रहे संगवारी हो, वो जो दिखत हे वो साइड, हमन ये साइड आए हैं। हमन हा अभी आए हैं व्यू पॉइंट में, देख सकत हो आप मन हा कि व्यू पॉइंट से जो नजारा है वो कैसे दिखत हे। ये देखो, वाह, बहुत ही शानदार व्यू है संगवारी हो। देख सकत हो आप मन ह कि हमन वो साइड गे रहे संगवारी हो, अभी ना व्यू पॉइंट में आके आप मन ला जो व्यू है ओला दिखावत हन। अउ कैसे दिखत हे संगवारी हो, बिलासपुर के खूंटा डैम के व्यू पॉइंट है, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तो संगवारी हो, ये रहिस हे हमर आज के बिलासपुर के खूंटाघाट डैम के हमर ब्लॉग वीडियो। संगवारी हो, अगर हमर आज के ब्लॉग वीडियो पसंद आइस हो तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट जरूर करो और हमर चैनल ला संगवारी हो सब्सक्राइब जरूर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।